Tini IPF tisaka Tripuraland kahamkok. Tripuraland dabi man kakai जों जतन साजागो जों के बिरुद्ध देखाया के बो केबेनिया Tripuraland नरनि दाबि नर खादि किन्तु नर Tripuraland नि बागै नर लामा कासुका 20 दिन 20 कुटुंब गेरखा अनेक बर माइसायखा लांटिंगै नर मिसिनि खलायखा थिरा खका काबलायखा अनेक किसु खायखा अनेक साका दिल्ली थांका मिनिस्टार बे मालायखा सुक्ति खलायखा इनका Tripuraland मान काहने तंखबै वाग्रा थरचाका माइग्रि मोसा तामै मोसालायखा अनेक किसु न खलायखा किन्तु नर तिनि हाई पावर कमिटी फाइफोर जे मेमोरेन्डाम दिमाने ओ मेमोरेन्डाम नायनि ओ मेमोरेन्डाम नर काम सबमिट खलायखा ओ दलिलो आंनो ताव फिलिपनुगाने नर नायनि दि ओ दलिलो सिजा दंगो और परिष्कार सिजा दंगो आंनो फिलिपनुगाने तो टेरिटोरियल काउन्सिल नि बागै बरक दाबि खलायखा हां और टेरिटोरियल काउन्सिल नि बागै बरक परिष्कार काय दाबि खलायखा एकाय सुतुरा যারা Tripuraland যারা সাননাই যারা হানো এডিসি এলাকানো খাগে স্টেট হুড খাইনাই স্টেট সামনে সানাই তিনি হাই পাওয়ার কমিটিনি থানিও মেমোরেন্ডাম সাবমিট খাইফोरखाय तांगे टेरिटोरियल काउन्सिल सानका म Tripuraसन थकमनि कगया ताताल सामनि कगया न रिजनल पार्टीके थकगया তিনি 33 জন অ্যাপ্লিকেশন Tripuraसन हा फालनि তিনি Tripuraland एडवाइजरी कमिटी एप्रुव खालाय दिखा जे बड़ हानि कक सानाय दफानि कक सानाय ओ मिनिस्टार दिनै रेभिनिउ मिनिस्टार तन्थ्रि बाहाय के आपना एप्रुव खालायके आबुनि बागैनो टिवाइपिसि सावो जे विगत 70 बছर যত জাতীয় রাজনৈতিক দল আঞ্চলিক দল Tripuraसन ताताल कक सावै बानेखा थकका दफानि कक साका हानि कक साका किन्तु क्षमता फाइनानि यागुलो যতন চিনি Tripuraसन थकका आर जों थकक जाखा বিমানতে ওয়াকফ বন্ধক পরিচালনা করা এবং মুসরান করা অবলে অবন পিলে নিতাম তার মানে ওয়াকফ চালাইনাই ব্র আবসে পুইলা পরিষ্কার না নাंगनाय তার মানে ওয়াকফ नि बागै खाते आंबो किसा मिडियाव नुखा माला फानगोनां 14टा 15टा आबो खायमिया टिटिसि माने चालायखै तो आबो जों फैफै माने साखायाव जाथन आबो काहामखौ सारा Tripuraसन चारना बागै तुइतो गुतो कखंखाय अबनो टिटिसि जदि हिंगांका आं सानानि मुतुंगो अब 2018 आईपीएफटी बाय बीजेपी एलायंस नि बिसिंगतै चुक्ति नि बिसिंगतै मॉडलिटी कमिटी खामानि बिसिंगतै अब टिटिसि फाइचक फैका जे कारणे चिनी मूल दाबी तो Tripuraland दाबी हाइपानो ताबो अब प्रोसेस लगाना आबादातनो त्रिपुरा टेरिटोरियल काउन्सिल न यासाक सकदि हिंमानि बागै जों कोकरो आ रमना थांगा आ कतर रमना थांगा अंकै तो लाइट आकतर पुलियाव नांगियाफानो लाइटा पुथिरक तो नांगले नाथाय आबनो जों खिबि काबनाय दिबा नाथाय ठीक আছে Tripuraland तो सानै दङ आरो बिसिं टिटिसि रिना इंके जों नानाय आ ककनि बागिनो एलायंस नि बिसिंकै 2019 त्रिपुरा विधानसभाव पयला राजनाथ सिंह राज्यसभाव बिल तुबानि परे अरचिनि त्रिपुरा असेम्बली पाथका 2019 आ बिल पास खालायदि रहरका आंगरनो क्लियर सानानि मुसुंगो 2019 जे बिल पास का टिटिसि ने आप्रो त्रिपुरा मथा पॉलिटिकल पार्टी बाजायाखो बा ताबंनि যারা ওয়াক চানাই ফোন চানাই হিনার বড় রাজনীতি হচ্ছে বরং বুমাখাং নুয়াকো নরক আছে এরি সিকাংনো বরক নে আছে এসানি সিকাংনো আইপিএফটি বিজেপি এলায়েন্স नि बिसिंकै টিটিসি যে বিল পাস नि पेक्षा যদি বড় আবো তুই ন ফাইকা হাंकाय বরং ন सिसुंदि जे টিটিসি और विधानसभाव बिल कापुरो साबो बुद्धि पास खालाय रहका बो एमएलए बिल पास खालाय रहका निश्चय बीजेपी ने एमएलए आईपीएफटी ने एमएलए बरक बिल पास खालायदिनो तिने राज्यसभाव तंगुयो आबो 90% काम कमप्लीट त्रिपुरानि कोनो काम करिखा जतन कमप्लीट खाय हरदा आबो आ जगह ड्राफ्ट कमिटी पार्लियामेंट्री ड्राफ्ट कमिटी आबो रिव्यू होंगि तंगो 10% बाकी तंगो अवश्य माननाय এই কারণে आं सावो जे अबो अलरेडी बिल पास होंगि थांका ताबो आरो आबो तुइ केबो चुक्ति बखलायन नांगिया केबो कोनो आंदोलन बो नखना नांगिया आबो जे कामनान तमने आबो कामगि पाइका आं लुकुरंनो कयनाय जारा चुक्ति खानिया थांनाय हिनाय बर जानिबो कयनाय किसुना किसु तुइ फाइदि कायसा माने जे चुक्ति इंजाक सुदो आबोनो सिमे आसायै कताल जदि तेबो तुइ फाइका हंके
norong hambai yapatnai abono norong media ni bising tuyam jata nana sanamu tunggo public ro bibranto tangdi abo chini andolon ni fosol IPF ini andolon ni fosol tung beskango manan tangitong hambai যে তিনি বিটিপিতে কিপ্রামো সিটি মন্ত্রী বাবা সুবনাই নি যে সিটি বস্তু মন্ত্রীরে নতাম থানার মধ্যে থাকেন abo bongni party ni decision ni bepar ang to abo borno singche de borok to no compromise ni sajak greater tipralen sara jeng haya ba piro kobang mo kok sai jeng jeng buni party ni kono tui to abo sanan mo singya abo borno singche de borok jehetu no compromise greater tipralen sara manya Bidan Sabha thangya ni sakang kai tabu kami thainai abo borno singche de abo sing sakai ingla kapi hambai